ने मोबाइल के वटा सट मूं वटि आहे। अचे वट मोबाइल भला नंबर जबर जो ऐ स्पीकर खोल गला इस मिनट जो टे मोटिस भला नंबर सावल यो जाबर सां धोखो हूंदो। ई सौदो तुझे लाइ महांगो न आहे, न कदे तो मुफ्त में मारियो वेंदे। केरु आदा? हेलो ॻाल्हाए ॾिसीस छा थो चवे। हेलो हेलो पेरद कहिड़ा हाल आहिनि? ख़ैर आहे जाबर, मां ठीकु आहियां, तूं ॿुधा? असां बि ख़ुशि आहियूं। अरे रे छोरा मुंधल थो लॻी, छा काॾे ॻाल्हाईंदो? तबियत सही अथई या लेस ज़ुकाम थियो अथई? जाबर हिन वक़्तु तूं किथे आहीं? किथे खे छॾ, तुंहिंजो कमु हुजे त ॿुधा। अॼुकल्ह फोननि ते अलाए छा छा पियो थो थिए, तोखे ॿुधायां त मां किथे आहियां। यार जाबर तोसां मिलणो आहे, तोमें ज़रूरी कमु आहे ऐं तुंहिंजी फ़ाइदे जी ॻाल्हि आहे। हिनमहिल मां सफ़ा परे आहियां, तोसां मिली कोन थो सघां। सुभाणे तोखे ॿुधाईंदुसि फोन करे त किथे तोसां मिलणो आहे। ठीकु आहे, मूंखे तुंहिंजे कॉल जो इंतज़ारु रहंदो। दुश्मनियूं वधियूं पियूं आहिनि, हिन करे ॿुधायां त मां हिते वेठो आहियां। कैमरो कहीं चाहे जो हिन ते बि एतबार न थियसि। सावल ख़ान इहो त मां तोखे पहिरियां ई चयो हो। इहा त ख़बर सुभाणे पवंदी तो तोसां किथे थो मिलणु चाहे। अदा अदा सिकू सही पियो चवे। इहो फेरोज़ हिन वक़्तु सालां जे कब्ज़े में आहे। हाणे तव्हां छा सोचियो आहे त फेरोज़ सां मिलण हलिजे या न? अदा असांखे हर ॻाल्हि जी ख़बर आहे, हू असांखे छा कंदा, पर हाणे असां हैदर ऐं सावल खे बेवकूफ़ बणाईंदासीं। अदा मां त इहो थो चाहियां हिन फेरोज़ जे वसीले हिन सावल ऐं हैदर वारनि खे अहिड़ो त ॼार में फासायूं जो तव्हां इहे कमीना निकिरी बि न सघनि। ईअं ई कंदासीं मुंहिंजा भाउ। हाणे तूं रुगो मुंहिंजी सोच ते हल त हिननि खे कीअं थो फाहो मां ॻीचीअ में विझां। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।